तो संगवारी, अभी मैं बैठ के नोट्स बनात रहे हूँ, भाई वापस फिर से आ गे घर, ओकर जाना हो गे फिर से। बना तो केला के ना मैं चटनी बना दूँ, केला एक ठन हो गे। केला के चटनी जिंदगी में पहली बार सुना था। हाँ, जिंदगी में पहली बार बना हूँ देख देख के। तो हम मन अभी छोटी बड़ी मन के व्लॉग देखत रहेन, बड़ सुग्घर वीडियो बनाथे ओमन, चिकन विकन खावत रहिथे अभी। एकर मुंह में पानी आ गया, चिकन आ गया, पानी आ गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत हे। तो मैं हा कॉलेज जाने वाला रहे हूँ, लेकिन कुछ कारण से कैंसिल हो गे कॉलेज जाना। और भाई जात हे रायपुर शूटिंग के लिए। कहाँ जात हूँ? रायपुर। काकर घर जात हूँ? मैं नहीं जानों। तो जय जोहार संगवारी हो, आज मैं जावत हवों छोटी बहन आरू साहू, काकर घर? आरू साहू। आरू साहू के घर जाने वाला हूँ। तो आज वहाँ शूटिंग है, आज शाम के अपॉइंटमेंट है। अभी ओमन वापस आवत हे मुंबई से। मुंबई गए रहिस हवे, वहाँ से ओमन वापस आवत हवे। तो शाम तक पहुँच जी ओमन ह, बात हो चुके हवे। तो हमन चलथन, अभी रायपुर जाना है मोला। और अभी दू चार ठन काय काय गोठियाही, तो जाने भैया। का गोठियाओं? तो पापा हा लइका मन ला स्कूल छोड़ के आ हे और सोसाइटी गे हे चावल छोड़ाए बर। और मम्मी ह तो गाँव गे, तो आए नहीं है, पता नहीं कब आही। तो भाई तरफ तैयारी करत हे, अपन बैग वगैरह पैक करत, चार्जर वगैरह। शाम तक तो आबे का? शाम, रात होही, रात आए। तो संगवारी हो, अभी अभी कल के एक Q&A video में एक कमेंट आहे भाई के कि भाई ल बोलत हे कि अपन शादी में नेवता देबो करके। तो सब ला हमन ह गाड़ा गाड़ा नेवता देबो, आहू जरूर सब। कुछ बोलबे ते हा तो शादी के विषय में। तो अभी वैसे शादी वादी के कोई प्लानिंग नहीं है। भाई का मैं खोजे जा। जा रायपुर में खोज के आबे। तो भाई अभी निकलने वाला है, अभी गाड़ी वाड़ी साफ करत हे। ओती जा कौन राजी तर गाड़ी तो। रही तो कैसे तीन दिन तो वहाँ तो गंदा है यहाँ पे। छी गा, पूरा चीट मन ह। क्या? एकर से तीन दिन तो शैम्पू लगा के धोए कर। आहूँ, वहाँ से ना तब धोऊँ। तो अभी गाड़ी निकलत हे हमर। का नाम लेथस एकर? का नाम है तो गाड़ी के? पारो। पारो। तो भाई के अभी पारो निकलत हे बे। A few moments later. तो संगवारी, अभी मैं बैठ के नोट्स बनात रहे हूँ, भाई वापस फिर से आ गे घर, ओकर जाना हो गे फिर से कैंसिल। तो बहन आरू मन ह टाइम में नहीं पहुँच पान बोलिस हेबे, तो फिर वापस आ गे हेबे और जावत हे कॉलेज। कॉलेज जात हूँ। कते कर ले आहस? मैं हाँ, एक पास में रहे हूँ, एक दुकान पर, वहाँ से कॉल करे हूँ। अच्छा। पता चलिस कि ओमन कैंसिल हो गई अभी, मतलब फ्लाइट लेट है तो मतलब आए बर टाइम लगही। तो हो सके कल या परसों के प्लान बन सकते हैं। चल, मैं कॉलेज निकलता हूँ। चल। तो संगवारी हो, मैं जस्ट कॉलेज से आए हुए हवों, एमन टोस्ट खावत हे, पापा हे और बहन हे, हमो बन्नी बचाए हुए हवे। दोनों दोनों के झट दृश्य। मोला भात भाई के जरा से खाहूँ। अब कहाँ खाबे गा? बड़े यूट्यूबर मन कहाँ भात खाही गा? गजब बेइज्जती। मैं देखत देखत के दिन हो गे, नहीं आत रहे। मम्मी ल काली जाबे पापा लाए बर। पापा काली जाबे मम्मी लाए बर। बोला है इसका? अभी बोले हे। कभी तो बोली। वो दिन तो बोलिस हे। वो अउ फोन लगाबे कह रहिस हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, आज अचानक प्लान बनथे कहीं जाए के, लेकिन अचानक कैंसिल भी हो जाथे। अब जैसे कि अचानक पता चलही कि जाना है, तो फिर तुरंत निकल जाहूँ। मोला खुद पता नहीं रहा कि कब निकलना है, कहाँ निकलना है। ऐसे में कई झन मन बोलथे कि मोला भी लेगे करो, तो थोड़ा दिक्कत हो जाथे बताए बताए बर। और ये साइड में अभी पढ़ाई वगैरह करत रहूँ और कंप्यूटर में चलत हवे वीडियो वगैरह, देख सकथो। और बहन मन का करत हे, चलो देखथन हमन अभी। तो तन्नू ये थे बे किचन में का बनात हस? का बनात? का हरे? कुछ नया चीज बना, तो केला के ना मैं चटनी बना लेंगे, केला एक ठन हो गे। केला के चटनी? जिंदगी में पहली बार सुना था। हाँ, तो जिंदगी में पहली बार बना था ना कुछ नया। तो जिंदगी में सीखे कैसे हस ते ह? जिंदगी में मैं, हाँ, चाची से सीखे हूँ। कौन जिंदगी में कौन चाची सीखे हस? हल्दी वाली चाची। कब सीखे हस? काली। काली? काली कहाँ सीख दस? काली सीख रहा था भाई कॉल में। अच्छा, फोन में। अच्छा, चाची से बात करे हस का? तो कैसे लागी? टेस्टिंग लागी कि नहीं लागे? टेस्टी लागी कि नहीं लागे? खाबे तो पता चली का? थोड़ा सा तो देखा। संगवारी हो, देखथन, पहली बार केला के मैं हा चटनी खाने वाला हूँ। और ये बनावत हावे। अउ का बनावे? टमाटर चटनी। अउ का बनावे? टमाटर चटनी। अउ का बनावे? अउ कुछ, अउ कुछ, अउ कुछ, अउ। दाल, चावल, अउ का बनाहूँ? अउ कुछ, अउ। मोर समोसा वमोसा खाए बात रही। भात खाओं मैं, कुछ नहीं खाओं आज, भले लेट हो गए मोला आए में। दाबेली खा का? नहीं खाओं, नहीं खाओं, दाबेली वाबेली नहीं खाओं। एकर मन में ना एक ठन मनसा पाप छाए रहथे। अगर मरी जाथे तो दाबेली खा कथे। मैं चुप दाबेली। कॉलेज से हूँ ना, मतलब कुछ ना कुछ खा का हस, बस जरूरी हावे। तो दाबेली से याद आइसे, काली रात कन जरूर दाबेली खा रहे हो मैं। तो एकर से दिया रे, तुम खा लो, मैं नहीं खाऊँ, तो बाद में खाऊंगा, ले। तो वीडियो बनाओ मैं हा, तो हो सके तो शॉर्ट में शेयर करे कोशिश करूँ, शॉर्ट में डालूँ मतलब मैं हा। दोस्त मन साथ एंजॉय करे बर बैठे रहे हवन, और पापा बैठे हैं बाहर में और टीवी देखत हवे। ये देख सकते हो पापा कैसे करत हस कते हैं? हाथ धोत हस। चला दिखात हूँ, कंप्यूटर ला दिखात कैसे करे हो, चला। पूछत रहेस ना कैसे करना है कि, अब देख, ऐसे ही बोले रहे हूँ मैं। एक साथ चलत ना, तो संगवारी हो, एक साथ चार वीडियो चलात हूँ मैं कंप्यूटर में, देख सकते हो। तो कुछ स्पेशल टाइप से बनत है, तो बिल्कुल आलू चटनी जैसे लगत है। चटनी से आया तो भाई, ये तो आलू चटनी जैसे लगत है। तो उसन के तो बनावत है तो चटनी। तो हम मन के हालत खराब हो गए, पापा के और मोर छिकासी के वजह से। जे बना रहे थे तेला बिल्कुल पता नहीं चले। बाकी ना पापा, कैसे लगे थे? भारी छिकासी यार। भारी छिकासी। थोड़ा नहीं लगे? अब नहीं लगे थे। तो संगवारी हो, छिकासी बहुत ज्यादा थे। जे बनात रहे तेला बिल्कुल पता नहीं चले। लेकिन पापा, मम्मी ल कब लाबे? काली, काली, काली बुला है, आज चले जाबे, कॉल कर लेबे। भाजा धर के जाए, मम्मी ल पर खाए। कतिक पान बना है, देखा, देखा। आलू चटनी। ये तीर में लाना, तीर में लाना। ये देख सकते हो संगवारी हो, कैसे लगत है। ये बिल्कुल आलू चटनी जैसे दिखत है। अब का बनाबे? टमाटर। चल जल्दी बना। वहाँ पीछू डाले पापा झांकस वहाँ। दे, दे, दे। What is that? भूत जैसे दिखत है। What is that? चल, अब टमाटर चटनी बनही एमा, एहा फिर आप मन ला देखाहूँ मैं। तो संगवारी हो, कोशिश करहूँ कि आप मन के लिए मैं हा संडे कोई भी दिन हो, एक Q&A video बनाए के कोशिश करबो हमन हा, जो कि आज के वीडियो है, ओमे आप मन बहुत ही ज़्यादा मया दुलार दे हवो और सजेस्ट करे हो कि कम से कम हफ्ता में एक वीडियो आना चाहिए करके, है ना? हाँ। तो आप मन के कमेंट देख के बहुत अच्छा लगिस आज के वीडियो में। और अभी तक कोई वीडियो ऐसे नहीं है जेमे बहुत ज़्यादा कमेंट आ हुई। ये पहला वीडियो रहिस हमर Q&A video, तो बहुत सारा कमेंट आ गए, बहुत मया दुलार आप मन के मिला, बहुत अच्छा भी लगिस। तो संगवारी हो, भाई और मैं अभी कंप्यूटर में एक साथ चार ठने वीडियो देखत हन, होम व्लॉग के ही हरे, लेकिन देखत हन एक साथ। फास्ट में करके देखत हावन। मस्त दिखत है मैं तो, ऐसे करना। फुल HD में रहतिस तो मस्त दिखतिस, मैं भी कम क्वालिटी में चलात हूँ। तो संगवारी हो, चटनी भी बन चुके हैं और हम मन बैठ चुके हैं खाए बर पास सब कोई। तो पहले हम मन खाना वाना खा लेथन, फिर आप मन से मिलथन। देखा, देखा। कुछ नहीं होए, पिरात बस एबे। काय गिरे है? थारी गिर गे। हाँ, कथे हमर सब्जी कैसे लागे ते नहीं बताइस कोई हा। बढ़िया तो लागे रहिस गा, टमाटर, आलू चटनी असन। आलू चटनी असन। अब बनाबो। अब अब्बड़ कन केला लम, अतना कन। अभी जही पापा तला मंगाए लागे। ठीक है, कन बनाबो तहाने। त संगवारी हो, कैसे लागिस आप मन ला वीडियो, कमेंट करके बताहा। व्लॉग देख देख के का का बोले सीख गे हे बे, छोटी बड़ी व्लॉग देख देख के। तो हम मन अभी छोटी बड़ी मन के व्लॉग देखत रहेन, बड़ सुग्घर वीडियो बनाथे ओमन, चिकन विकन खावत रहिस हे अभी। एकर मुंह में पानी आ गया, चिकन खाते खाते आ गया ना, पानी आ गया ना। तो चलो आगे निकल। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यही तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। चैनल में नवा हो ते मन बिल्कुल सब्सक्राइब कर लो संगवारी हो। अगर हमर फैमिली से जुड़ना है ता, तो हमन मिलथन आप मन से नवा वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो बाजत है। नहीं? मछली खात हूँ। दे ना। मछली खात हूँ। मुरकू कहाँ है? अंदर में। चल खाबो। ना, वेल मछली देखा था ना, वो चल खाबो। जान लान बता।